काबर रे? नइ जानंव। अरे दीवाल में पानी डालत रहेंव। ए जी। काय? जा तो दीवाल में पानी डाल दे, मैं आत हंव एक कनी। ए जी, मैं भात पसावत हंव, नोनी ल कहा ना। नोनी ए। काय पापा? जा तो बेटी, मोर आवत दीवाल में पानी डाल दे। काबर पापा? अरे दीवाल ह प्लास्टर होय हे, त ओला पकोय अउ मजबूत करे बर पानी डाले ल पड़ही। अच्छा, हाँ पापा, मैं डालत हंव। डालिस नोनी पानी जी? जा ना देख, डालत होही। अच्छा। नोनी। काय पापा? ते काय करत हस वो? पानी डालत हंव पापा। पानी ल दीवाल के ऊपर में डाले छोड़ के नीचे में डालत हस। तहूं ना पापा निच्चट भुलक्कड़ हस। ओ दिन का बोले रहे, जे दिन मैं पेड़ के ऊपर में पानी डालत रहेंव त? का बोले रहेंव? ते बोले रहे, बेटी पेड़ के ऊपर में पानी डाले से बजाय पेड़ के जड़ में डालबे त पेड़ मजबूत होथे। हाँ, त? हाँ, त महूं दीवाल के ऊपर के सेती दीवाल के नीचे जड़ म डालत हंव, ताकि दीवाल खड़खड़ ला मजबूत होवय। शाबाश! मोर पानी डाले पापा, अइसे पकही ना, हाथी आंख टोरही ना, दीवाल के जगह ओकर मुड़ी फूट जाही। लोग रहते हैं यार यहाँ।